गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः। गुरुर्सेवा गुरुर्जेता गुरुर्देवो रामराया। गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः। बोलो सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो जी भाई सब साधु संतन की जय। तोन बलाऊं सगुणा माओ वे। आजो, आजो बापेरी माओ। आयो, आयो तारे घर पाओ बे। आजो, आजो विराटण माओ बे। तोन बलाऊं रुणावाली माओ वे। बोलो सेवालाल महाराज की। पोरा छोडन रुडी आजो रे। ए विराटण माओ वे। तारे नामेती बापू वाजो, वाजो सेवा बाया, बायो ब्रह्मचारी, वेदायो एक नारी आए। तारे नामेरी हंदारी तुकारी पाड़े। सेवा बाया, बायो ब्रह्मचारी, वेदायो एक नारी आए। दुखी समाज तार वाट। सेवा बाया, बायो ब्रह्मचारी, वेदायो एक नारी आए। पोरा छोडन रुडी आजो रे। आजो रे सेवा बाया। बायो ब्रह्मचारी, वेदायो एक नारी आए। हो। चराचरे वास केला चैतन्य शक्ती। वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊली। वा, वा, वा। अखिल भारतीय बंजारारो धर्मगुरु रामरावजी बापूर। वा। पाव दर्शन लेताणीन। हव। उंदुर पगेम। वा। नस्त मस्त मेलताणीन तोन प्रार्थना कराचा बापू। वा। क ये वस्ती माईती, लाल टेकडी गामे माईती। हव। एक जीव आत्मा चलेगो। चलेगीच। वा। अन तू आजो। वा। आणि हमेन त्रिकाल शांती देजो। वा, वा, वा। हनु करन तोन विनती कराचा, विनती करे रो। हमारे वेळे पर साई वेवाळो जे दुखी समाज छ, बंजारा समाज, वा। येन लारती तू हमारे समाजेम जन्म लेताणीन, वा। लार तारो आंग तारेवाळो छी, हानु कन हमेन भरोसो छ, अन वो भरोसेती तोन हाक मारे, हाक मारे। कारण कच, रुडी रुडी आजो र सेवालाल, समाजेरो बिगडो ताल, रुडी रुडी आजो रे सेवालाल, समाजेरो बिगडो ताल। रुडी रुडी आजो रे सेवालाल, समाजेरो बिगडो ताल, रुडी रुडी। हा, हा। रुडी रुडी आजो रे सेवालाल, समाजेरो। रुडे रुडे आजो रे सेवालाल समाजेरो। बायां वेते 52 नक्ता। ए आहो। कीदे जबान ओपर रेते ते पोक्ता। ए बोला। बोल नलवेरी ढावले मसोता। ए आहो। रोव नानक्या मोठे माता पिता। ए बोला। से भूल रे तारी चाल। समाजेरी बिगड़ी चाल। रुडी रुडी आलो रे सेवालाल समाजेरी बिगड़ी चाल। हे सेवा भाया, तोन प्रार्थना, आराधना, विनती कराचा। वा। आदो बादो भुला गोच। हा। आदेशेको लटक रोच। वा, वा। वही सटकेन कर रोच। हवा। येर सारू तोन आणू लागच। वा। अन तारे जे समाजेर जे चाल छ, तार समाजेर जे, हमारे जे समाजेर जे हमार प्रकृती छ, समाजेर जे कल्चर छ, वा। येन कायम रकाडीस तो तूज रकाडीस, तूज। रकाडी। कारण कच, वाया माई वेतो 52 नक्ता। आहो। कीदे जबान ओपर रेगे पोक्ता। ए बोला। बोल नलवेरी ढावले मसोता। वा, वा। रोव नानक्या मोठे माता पिता। वा बाई वा, बाई वा। से भुले लाग जुनी तारी चाल। समाजेरी बिगड़ी चाल। हा। आजो रे सेवालाल समाजेरी बिगड़ी चाल। आओ, 52 नक्ता रेते ते। वा। फर्स्टे ती लास्टे तोणी गोरमाटी छोरीन घरेन मेलन आवो तोणी 52 नक्ता रेते ते। हवा। आदे बादे छटगे। वा, वा। काई वे लागो? अब हम, हा, आपण जकोणो जे ई करेर छ, जकोणो कर चुकरे कोनी। वा। मध्यंतर अब आपणेन भरोसो छेनी। हवा। बात पोक्ता रेनी। अरे, काई भरोसो छ छोरारो। 5-25 हजार काईतरी घाल दो। वा। वो सगाई रांगच घाल दे रे छ। हवा। असो नक्ता वेगो। पण हमार साक्यारो जे मान करते ते, वेतडून जे 2 रुपया मानते ते, वा। ओरे ऊपर पोक्ता रेते ते, जबाने ती होटो कोनी सरके, होटो कोनी। सरके। कारण कच, पेराव तारो घाघरो काजळी ओणी। ए आहो। शोभ घरेमा राजारी राणी। ए बोला। ससरो सासू जेठ दरवाणी। वा बाई वा, बाई वा। नानक्या मोठे ती मर्यादे ती विनी। ए चाला। किदी नवण मरे देरी चाल। समाजेरी ताणी ना। रुडी रुडी आजो रे सेवालाल समाजेरी बेडी चाल। पेराव तारो घाघरो कातळी ओणी। आहो। शोभ घरेमा राजारी राणी। ए बोल। ससरो सासू जेठ जठाणी। बोल, बोल। नानक्या मोठेन मर्यादो दिनी। वा बाई वा, बाई वा। किदी नवण मर्यादेती चाल। समाजेरी ताणी चाल। रुडी रुडी आलो रे सेवालाल। समाजेरी बेडी चाल। अब तो पेरायरो काई केतो जारो कोनी। वा। अब एकच पेरायर तो अब कत टीका करा, वेळ कम छ। हाव। एकडी ती घा उ पेरेरो लेंगा हेट तो, एकडी ती उच्च तो, कोई आदो एवढी, आदो ओवडी, सारी तालच बिगडगो छ। हाव। ते तारे हातेर घागरो काचळी ओणी ई दूर वेला, वा। दिल बुरन चालेवाळो समाज आज हमारो आगाऊ वगाडो हिंडरो छ, वगाडो। हिंडरो। फेर तार तोन आणो लागे, आणो। लागे। मान मर्यादो कमी वे लागो। जय हो। वा भाई वा भाई वा। न्याय नीती प पाणी फरे लागो। बोल रे। खरो छोडन खोटे सामू वेगो। ए आहा हा हा। येन कुण समाळ बाबालाल। समाजेरी तळेना। रूढी रूढी आदोरे सेवालाल समाजेरी बेडी। आओ, खरो बोलेवाळा सोबत एक भी मनक्या रेनी। छेनी रे। सच बोलू तो मार न दौड़े, झूठ कहूं तो पैर न छोड़े। वा। लबाड को कतराई लोक आपणे सोबत हिंडू करत। हाव नी। पण लबाडी तगेवाळा छेनी। वा। हे बाबालाल, एर सर तोन आणू लागत, आणू। लागे। वतराज कोनी, भाई भाई कोर्टेम फर। ए आहा। साडू साडू खुशीम घर। ए बोला। कन छ जेन दूर कर। बोला, बोला। भेन भेनोईर छेनी कदर। ए वा भाई वा भाई वा। सेरे माते माई बुद्धि आची घाल। समाजेरी बिगडी ना। हा, हा। रूढी रूढी आदोरे सेवालाल समाजेरी बेडी ता। आओ, कत्ती पूछलो नी तम, कुणसी टांडेम पूछलो नी। वा। वो भाई भाईर जमेनी। जमेनी। भाई भाईर जमेनी। वा। साड भाऊ ती जमरोज भजन आज। हाव। साड भाऊ सारू कतराई दन एवढी पडीक पड जात हरकत छेनी। वा। हानू वलटो आवगो छ। एर सारू तोन हाक माराचा, आजो जे रीत जेन केजो जेन। केजो। एकमेकेर सांभळेनी कोई। ए आहो। कतीच काई गुनिया लागरो कोणती समाजेम। आवा। सेनला बापू एक मुठीरे माई। वा वा। 16 सगार एकी छेई। वा। जितन आये ओ देशेरे माई। वा वा वा। केरो प्रसू आजोरा हीरालाल। समाजेरी बिगडी ना। रूढी रूढी आदोरे सेवालाल समाजेरी बेडी ता। आहो। ई चाल ताल सारी बिगडन छ। वा। एर सारू साधू संत कळकळेती हाकारच, आपणेन मालम छ, कागला काळोज रच। हावा। कागला काळोज रच। टांडेम आवनी, काही जरी जोजोडा जोजोडी मळरी विया। वा। हाई हमारे ये भजनेर ऊपर खरोखर ताल बिगडन छ। करताणी हमारे सुनील साहेब, हमारे याडीरो सुपुत्र, हमारे भजने मंडळीन 51 रुपया दच, धन्यवाद। भगवान वर इच्छा पूर्ण करे की अतरा मोटो ताल बिगडन छ, एर सारू तोन आणू लागच आणि एर जे न्याय ती आंग लेजावणू लागच। जब जना जना कागलारो प्रेम कसो रच, उ स्वतः खायेन थोडा मळो तो बरकावच, क्याऊ, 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 शे कागलान गोळा कर नाकच अन खरायन दे दच। Hello, hello. आपणेन मालम छ बगळा, बगळा। आपण काई का जाऊन बगळा। हावा। हा, जेना जकोण देखो, पाणी कन जान उभरत मर जावांग, हान उभरत धोळो सब बगळा रच। वा। पण केरी साम देखरो कोनी, काई भाटा माटा ठुटका उभो उभरच। वा, वा। माचळी आयी तो चटको पाळलच। हावा। हानूच वा तू। हा। काळे रिय, जसे साधू संत दाढीवाळ, मुचेवाळ, हानू रचनी अकराळ विकराळ रूप रच उंदुरो। वा। पण वो दया करच। पण हमार कने दयारो कम वेरो, जेर सारू तोन आणू लागच, आणू। लागे। कारण कसं, याडी चावच, याडी बिना सुनो दिकावच र। ए आहो। माता चावच। माता बिना सुनो दिकावच। याडी चावच। माता बिना सुनो दिसावच। याडी चावच। माता बिना सुनो दिसावच। ए, उत्तम बेटा रोव धारो। सेवका बोडी क्रोध कर। ए बोला। जलमेरो रे तूटो आधार। वा, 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 ओ। दादी दादी बाल बच्चा वेगे वधार। ए बोला। घरेरी शोभा आवचे। याडी चावते। उत्तम बेटारो वधारो धार। आहा। सेवका बोडी क्रोध कर। हे बोला। जलमेरो रे तूटो आधार। वा, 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 ओ। दादी दादी बाल बच्चा वेगे वधार। हे बोला। घरेरी शोभा कु आवचे। याडी चावचे। याडी चावच। आज याडी बिना सुनो दिसारोच। वा। म्हणजे ई आंगणो सुनो दिकारोच। हावा। बेटा कती जर गो, वा। याडी बाप कने हाईबत करते रच। हावा। जतोणी बेटा घर आयेनी, ओतोणी उंदून शांती लागेनी। हावा। अन ऊ याडी आज ये आंगणेम छेनी, जेती तार बेटा बोडी ओदन देती आजे तोणी देखरेचा, 12 दन वेगे आकी ती व्याकुळ वेताणी रोरेच, आज हमार घरेरो एक ढाकणो छेनी, वगाडो वेगो, वगाडो। वेगो। याडी मारी रेती। ए आओ। खो बेटा केती, पी बेटा केती, लाडे करावती। बोला। याडीर प्रेम कत मळते। याडी चावते। याडी मारी रेती। ए आहो। खो बेटा केती, पी बेटा केती। ए बोला। लाडे करावती। वा, वा। याडीर प्रेम कत मळते। याडी चावते। याडीरो प्रेम मळेनी, याडी जे प्रेमेती बलावच, वा। याडी जे प्रेमेती पूछच, याडी जे खाणो खरावच, वा। दुसर कोई खरायनी। हवा। तो ऊ याडीरो प्रेम अतरा भयानक छ आणि मोठो छ, मोठो। कारण कच लक्ष्मी बेटी। ए आहो। करो देती। ए बोला। 12 दन वेगे रे। ए आहो। दादी दिसेनी कती। बोला। कत भळते। याडी चावते। लक्ष्मी बेटी। ए बोला। रोवा रे। ए वा बाई। करो देती। हा, हा। 12 दन वेगे रे। वा, वा। दादी दिसायनी कती। वा बाई, वा बाई, वा। कत मळते। याडी चावते। खरोखरी चावते। माता चावते। सावंती बेटी। ए आहो। बोल ढावलेरी कडी। ए बोला। दादी चलेगी रे। ए वा बाई वा, बाई वा। सुनी घरेरी कवाडी। बोला। बाप याडी रोवते। ओ याडे बिना सोनो दिसावते। दिसावते। ओ याडे बिना सोनो दिसावते रे। आपण वदन दिटे बडे क्रोधेती जे वरती पोती छ, ए बडे येती क्रोधेती रोरी छ की हमार याडी बाप आणि हमार दादी दादा चले गे, दादी वेती उभी चली गी, हमारो घर, हमारो आंगणो, मार बापे याडीरो आंगणो वगाडो दिकारो, वगाडो। दिकारो। विशाल पोतो। वा, वा, वा। ए जलमेरो नातो। ए बोला। दादी दादारो रे। ए आहा, ओ। ए हा वेतो। ए बोला। दादीर खाणो कुण खरावे? ओ याडी बिना सोनो दिखावते रे। याडी जावते। ओ याडी बिना सोनो दिखावते रे। सेन वाटच मार दादी हातेर खाऊ। आपण कतराई जरी डाव विय, कोण छी बेटा, हात पकडन प्रेम दच। वा। तू दादी आज छे आज। छेनी। किरण तारो। आओ। क्रोधेती रो रो। ए बोला। याडी बापेरो रे। वा, वा, वा। टूटो सारो। बोला, बोला। दादीरो लाड कत आवते। ओ याडी बिना सोनो दिखावते रे। आवते। ओ याडी बिना सोनो दिखावते रे। हो। कारण सज्जन हो, मातृभव, पितृभव, अतिथी भव, आचार्य भव, बाकी कती छेनी देव, खरे देव मा बाप छ। आज वो आपणेती अलप्त वेगे आणि मन जे आता दर्शको प्रारंभ करेर चान्स दे दिने, तरी म तमार ज्यादा टाइम लुटलू दो छु काई को, तमेती म सरे माफी मांगताणीन, अब हमारे मुण्यां जो सुचाय जे प्रमाण कार्यक्रम विय, म मारे भजनेन आता रजा लू छु। जय भवानी, जय सेवालाल, जय सेवालाल।